छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध डायरेक्टर अरविंद कुर्रे भैया डोली लेके आज पिक्चर ला लगा के भैया ना अपन पूरा छत्तीसगढ़ ला डोला दे। चक्कर का हे, सब तरफ आप मन छाए हवा। नहीं, ये डोलाय वाली बात नहीं है भाई, सबो दर्शक मन के आशीर्वाद प्यार हरे भाई कि मोर पिक्चर इतना सपोर्ट करत हे। और एक मोर पिक्चर नो हे, दर्शक मन के पिक्चर हरे, जेन हा इतना सपोर्ट करत हवे। अब देखो तो आज पिक्चर के पांचवा दिन हरे शायद, नहीं? जी। और पूरा 150-200 गाड़ी पूरा खड़े हवे, ठीक है। पब्लिक मन के समर्थन मिलत हे पिक्चर में, कारण कि ये पिक्चर जो है ना, लव, कॉमेडी, हॉरर, सस्पेंस, मतलब पूरा पैसा वसूल पिक्चर है। जी। तो दर्शक मन के लायक पिक्चर बनाए हन और सब इनके भरपूर प्यार मिलत हे। कतना मेहनत करे रहे भैया पिक्चर ला बनाए के लिए, कब के प्लानिंग रहिस हे? ये पिक्चर हा 1.5 साल हो गए भाई बने, मतलब पिछले दिसंबर से स्टार्ट करे ना हमन हा, ठंडा टाइम हरे। अब देखे हो पिक्चर में, हाँ। रात भर के सीन जो ठंडा उंडा ये सब रहिस हवे। हाँ। बादर के चंदा कब तक लुकाबे गाना सुने हो किशन के, हाँ। रहिस हवे, सुनबे गाना, वो जब गाथे तो हल्का से ये निकलथे, ओस निकलथे, तो पूरा यही समय के हरे, दिसंबर जनवरी शूटिंग के हरे, पूरा पिक्चर 1 साल हो गई कंप्लीट, ओकर बाद अभी लग पाइस। भैया एकदम लोकल आर्टिस्ट आप मन ले हो, किशन सेन ले हो, मंजिमा साहनी जो यूट्यूब के रहिस तेन ला बड़े पर्दा में लाए हे, कैसे टाइम में दिमाग आथे एकदम छोटे पर्दा ल बड़े पर्दा में लाना? किस तरीका से आप मन सोचे रहे का हिट होए कि नहीं होए, जैसे कि बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन देखते हैं कि हिट होए कि नहीं होए, नहीं देवन, दाम नहीं लगावन, ऐसे सोचते हैं, लेकिन आप मन ये सब कैसे सोचता? पहली बात तो एकदम इम्पोर्टेंट बात करूँ मैं, हाँ, ये आपन के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी दर्शक मन ला हीरो नहीं चाहिए। अच्छा। हमर छत्तीसगढ़ी दर्शक मन ला संगवारी चाहिए, जो ओकर संग बन के रहे, ओकर अनुसार दिखे, ठीक है। एकदम वहाँ बॉडी वॉडी बढ़ा के एकदम आवत है टाइट फिटिंग सिक्स पैक लेके, तो ना हीरो थोड़ी हमर दर्शक मन पसंद करी जी। सही बात भैया। हाँ, एकर लिए मोर नज़र में हमर पिक्चर में जो देसी कलाकार, देसी चेहरा, फोक देसी कलाकार किशन के जैसा तरीका 1 साल पहले भी बोले रहे हो, जब स्टूडियो ओपन होत रहिस त किशन ला, जीवन में पिक्चर बनाहूँ भाई, तो तोला हीरो लेके अरे वाह, आज सपना भी पूरा हो गए। हाँ। और सपना पूरा होए के साथ साथ पिक्चर भी हिट हो गए। बिल्कुल, ये सब आशीर्वाद है। कोचन करा बंदा। छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में भैया फिल्म के अच्छा रिस्पॉन्स मिलत हे, हाउसफुल चलत हे, आप मन कैसे लगत हे आप मन ला? अब मैं बहुत खुश हूँ भाई, हाउसफुल चलत हे अभी, और मैं चाहत रहे हूँ कि मुझे ज़्यादा थिएटर मिलतिस, ठीक है। बहुत गर्मा गर्मी माहौल रहिस हवे थिएटर के लिए, और जो लगे भी है वो नहीं मिलत रहिस मोला, तो अतना कन मोर भाई मन सपोर्ट करिस, पूरा मोर मीडिया वाला भाई मन सपोर्ट करिस, आप मन भी सपोर्ट करे हो, तभी मोर पिक्चर ला 14 ठन थिएटर मिली भाई, 14 थिएटर जहाँ लगे लगे पिक्चर ना, तो 14 ठन टाकीज में ना अगले सप्ताह से कंटिन्यू रही, पिक्चर उतरे नहीं। जैसे अकलतरा हो गए, भाटापारा हो गए, बलौदा बाजार हो गए, ठीक है, बिलासपुर हो गए, रतन टाकीज हो गए, बेमेतरा हो गए, ठीक है, अपन रायपुर प्रभात टाकीज, ठीक है, यहाँ से ये सब में कंटिन्यू रही पिक्चर मोर, यहाँ से उतरा नहीं। ओकर बाद बोलेगी कि दूसरा जो पिक्चर आए है 24 तारीख के बाद, जे टीना टप्पर वगैरह लगही, ओकर बाद जो उतरही, तेकर बाद तोर ला पूरा छत्तीसगढ़ भर के टाइम देबो, ऐसे करके हम डिस्ट्रीब्यूटर भैया के कहना हवे। अब अभी का है कि दर्शक के मन ऊपर है भाई हो, आप मन के लिए पिक्चर बनाए हैं तो देखा दो संगवारी हो कि अच्छा पिक्चर। मैं नहीं कहता हूँ कि पिक्चर कैसे है, काकर पिक्चर कैसे है, एकर तुलना नहीं करा मैं। और महूँ ये नहीं बोलना चाहता हूँ कि मोर पिक्चर अच्छा है, मोर पिक्चर अच्छा लगे, दर्शक मन लगत होही। अगर आप मन ला अच्छा लगी पिक्चर, हाँ। तो बिल्कुल मैं जेन ह देख के जाथे तो भरपूर पसंद करत हे, भरपूर तारीफ करत हे भैया। हाँ, टाकीज में आथे जोन देख के जाथे हो। नहीं, ये सब आशीर्वाद सब जन के, का है दर्शक मन के कंटेंट फोक देसी पिक्चर हरे जी। हमर गाँव गंवई, मैं खुद गंवइहा आदमी हरव, ठीक है, गाँव गंवई के लायक पिक्चर बने हे जो हमला पसंद आथे। और महूँ ह देख देख के सीखे हँव भाई कि यूट्यूबर हरव, जैसे कि आप मन यूट्यूबर हो, उसने महूँ यूट्यूबर हरव, तो मोला पता है कि हमर दर्शक मन ला का चाहिए, कितना कॉमेडी चाहिए, कितना मस्ती चाहिए, कितना रोमांस चाहिए, और का चाहिए। बस वही मतलब ट्रेंड करके, सोच माइंड करके स्टोरी बना रहे हँव ऐसे। अभी दुर्ग, राजनांदगांव, हाँ। शिवरीनारायण में तो लगे नहीं है, कब तक लग जाही वहाँ? यहाँ अब देख भाई, 24 तारीख के नया पिक्चर लगत हे, वो उतरही, ओकर बाद ही पूरा छत्तीसगढ़ में मोर टाइम दे पाहूँ, वैसे करके हमर डिस्ट्रीब्यूटर भैया के कहना है ऐसे। अच्छा। अब महूँ काहे नया रहे हँव संगवारी हो, आप मन ल बता रहा हूँ, बहुत परेशान हो गए रहे हँव बीच में, कारण कि पिक्चर ह रनिंग पकड़ लिस। अब करोड़ों रुपए लगा के महेंद्र भैया, महेश्वर भैया, सबके सपना हरे, हॉस्पिटल खोले के सपना हरे, ठीक है। अब 7 दिन के लिए मोर थिएटर मिलही, अभी 10, 12, 1500 थिएटर मिलही, तो मैं कहाँ कवर कर पाहूँ, बताओ ना। जबकि पब्लिक मन सपोर्ट करत हे, डेली कॉल आवत हर जगह, ठीक है, कि भैया हो यहाँ लगाओ पिक्चर ला, भैया राजनांदगांव में लगाओ, भैया धमतरी में लगाओ, भैया खरियार रोड में लगाओ, भैया ऐसे सब जगह कॉल आवत। लेकिन का है कि मैं अज्ञान रहे हूँ। जी। अब पिछले बार, अब देखो, पार्ट 2 का अगोरा सबो करत हवे, ठीक है। पार्ट 2 करहूँ, डोली लेके आजा, तो पहली थिएटर ला बात करके रखूँ और पहली से 1 महीना के लिए बुक कर लूँ, भैया 1 महीना तेहा डोली लेके आजा, लो उतारबे झन, ऐसे करे लगही तब बनही। अब मैं का है दूसरा के भरोसा रहे हूँ, तब महूँ दूसरा के भरोसा मतलब का कहिथे, चार परोसा कहिथे, उसने हो गया। पार्ट 2 के शूटिंग कब से चालू होही? ये पिक्चर के पहले हमन नहीं कर लेन, जितना ज़्यादा हो सके चला सकन। अभी मेला चालू होही शिवरीनारायण तरफ, तो थिएटर नहीं मिलही भैया हमन ला, तो हमन का मेला में चलाबो? कारण कि हमर तो पिक्चर गाँव गँवई वाला पिक्चर हरे, हाँ। और गाँव गाँव के आदमी मन ही देखे, दीदी भी, मोर भाई वो सुने परसों डेट हे, कलतरा तरफ क्षेत्र में हीरो हीरोइन मन गे रिहिस हे, त दादी अम्मा, मोर दादी के उमर के सियनहिन मन दू झन भाई रात के वाला शो में देखे बर आ रहिस पिक्चर। सोच कतना समर्पण हे, ठीक है, पिक्चर के प्रति, ठीक है, और जो हॉस्पिटल हे तेकर प्रति कि हाँ सपोर्ट करबो, सभी करबो। तो सबो भाई मन कहाथों सपोर्ट करो। 14 ठन थिएटर हे भाई हो, बहुत जल्द कल आज शाम तक ओकर मन के अनाउंसमेंट हो जाही कि ये पिक्चर कंटिन्यू होही 14 ठन थिएटर में, और 14 ठन थिएटर ला अपन हाउसफुल करना है, अपन मया दुलार दिखाना है। ये 14 ठन थिएटर ला अपन हाउसफुल कर देव, त छत्तीसगढ़ के हर कोना में हमर पिक्चर लगही, आप मन के आशीर्वाद से ही लग दूसरा पार्ट में अउ कौन कौन कम बैक करही भैया पिक्चर में? नया चेहरा दिया या फिर पुराने चेहरा में रही? नहीं तो जो मन करत ते मन तो करत भी करही, हाँ। साथ में नया चेहरा मन के भी कास्टिंग कर जाही भैया, ओकर तो प्लानिंग। अच्छा, ऑडिशन वगैरह ले हो भैया या फिर पहले से नहीं, ऑडिशन के जरूरत नहीं है भाई, हमर छत्तीसगढ़ में बहुत ऐसे ऐसे कलाकार है, सब यूट्यूबर भाई मन पड़े हवे। कि तोर चेहरा जचही तोला ले लूँ, श्याम पटेल के चेहरा जचही श्याम पटेल ला ले लूँ मैं। हाँ। एक अउ सवाल भैया, हाँ। जैसे कि अभी बहुत जने मन फिल्म नहीं देखे हैं, हाँ। अउ मन कमेंट करते हैं कि ये तो एक समाज के ऊपर बस फिल्म बने हवय, हाँ, पूरे एक समाज ले लेकर करे हैं, लेकिन उमन दरअसल फिल्म देखे नहीं आए, उमन ला का बोलना चाहते हैं? ओमन ले बोलना चाहता हूँ भाई हो, पिक्चर हा पूरा छत्तीसगढ़ के लिए पिक्चर बने है, ठीक है। और ये पिक्चर में इकलौता अरविंद कुर्रे नहीं बनाए पिक्चर ला, ये पिक्चर ला उर्वशी साहू, सलीम अंसारी, पुष्पेंद्र सिंह ठाकुर, अंजलि ठाकुर, किशन सेन, मंजिमा सांडिल, सबके मिली भगत में बने है पिक्चर हा, ठीक है। तो एमे समाजवाद ला मत घुसाव भाई हो, ये पिक्चर आप मन के लिए बने है। ये पिक्चर में जस गाना डले है, मस्ती गाना डले है और पारंपरिक जो प्यार होथे ना पति पत्नी के, सब दर्शाए बने है। तो ये हॉस्पिटल खुलही तो हर गरीब परिवार के लिए आधा पैसे में इलाज करबो कर घोषणा करे हमर बहन भैया ह, ठीक है। तो यही उद्देश्य ले लेके हमन आगे बढ़त हन। तो ये पूरी समाजवाद के पिक्चर है, सार्वजनिक पिक्चर है, हर समाज के लिए पिक्चर हरे, तो आशीर्वाद दो आप मन सब। अच्छा भैया, पिक्चर हिट तो हो गए है, ठीक है ना? कहाँ कहाँ से आप मन ला कॉल आवत भैया, आप मन ला बधाई हो, पिक्चर हिट है, कहाँ कहाँ से कॉल आ चुके हैं अभी तक? भाई, पिक्चर तो आशीर्वाद सब झन दर्शक मन हिट करत हे पिक्चर ला, हाँ। लेकिन कॉल तो बहुत जगह से आवत भाई हो। हाँ। अब मैं का बोलत हूँ, दुर्ग से आवत हे, राजनांदगांव तरफ से बहुत आवत हे। हाँ। वो यही हवे, ओती, हाँ, अंबिकापुर तरफ से कॉल आवत हे, खरियार रोड तरफ से कॉल आवत हे। पिक्चर लगाओ ऐसे कहिके। हाँ, पिक्चर लगाओ भैया, एती लगाओ भैया, हमन देखे जाबो। लेकिन भैया, आप मन ला ऐसे नहीं लगत हे कि इंडस्ट्री के मनसे मन या फिर इंडस्ट्री के मनखे मन पक्षपात करत हे ऐसे टाइप से? काबर कि बहुत कम लोगन ही इंडस्ट्री के मनखे मन जो रायपुर प्रभात टाकीज में फिल्म ला देखे आए हैं, काबर कि रायपुर से ही एक फिल्म के क्षेत्र है, फिल्म के गढ़ है छत्तीसगढ़ी फिल्म क्षेत्र के। लेकिन कलाकार कहा जाए या फिर डायरेक्टर प्रोड्यूसर कहा जाए या फिर बहुत कम ही मिनिमम लोग भी यहाँ पहुँचे हैं फिल्म ला देखे खातिर। हमन शुरू से लास्ट तक यहाँ आवत हन, जावत हन, हमन देखत हन। हाँ। ओमन के लिए आप मन का कहना चाहिए? ओमन जब एक फिल्म हिट हो चुके हैं तो ओमन ला आना चाहिए, देखे आना चाहिए। अगर फिल्म हिट नहीं भी होत हे तो शुरू दिन या फिर कोई भी दिन ओमन ला टाइम मिलथे, आज पाँचवा से छठवाँ दिन हो गए, आज तक नहीं पहुँचिन हे। हाँ, लेकिन ये कहना चाहता हूँ कि बड़े बड़े दिक्का हे, बड़े बड़े भैया हमर मन के इंडस्ट्री में हवय, ठीक है, सब भैया मन के वैसे फोन में तो आशीर्वाद मिल गए हे, जी। कॉल सब झन करे हे कि बहुत बहुत बधाई हो अरविंद भाई, तोर पिक्चर है, पहली बार ते प्रयास करे, ठीक हो गइसे के, ठीक है, और आबो आबो करके बोले हे बहुत झन हा, त एक दिन सबो झन ला झारा झारा नेवता दूँ मैं फोन लगा के, प्रोड्यूसर भैया मन ला, हमर डायरेक्टर भैया, बड़े बड़े डायरेक्टर मन ला, मन ला। कि आवो भैया हो, देखो हमर छोटे भाई पिक्चर बनाए हे और कुछ कमी उमी रही तेला बताहू, ऐसे के एक दिन नेवता देन लगही, तो सब झन भैया मन आही ऐसे। तो जब आप मन पहला दिन जब वो चीज़ कराए रहे हो, है ना, तो आप मन निमंत्रण नहीं दे रहे हो का? निमंत्रण मैं बहुत झन दे रहे हूँ, जी। ठीक है। और पहली बात क्या है, पिक्चर के मैं इंडस्ट्री पहली बार हूँ फिल्म इंडस्ट्री के, जी। ओकर बाद देखो का डर रखे भाई, पहली बार पिक्चर बनाया हूँ मैं, हाँ, कोई बड़े डायरेक्टर मोर से बात करही कि नहीं करे, बड़े प्रोड्यूसर मन बात करही कि नहीं करे, ठीक है, जी। ये सब लगथे कि मैं बुलाए में आही कि नहीं आए। मैं सतीश जैन भैया भी, सर ला भी कॉल करे हूँ, मनोज वर्मा भैया भी ओकर पास जाके मैं निमंत्रण दे के आया हूँ जी, सब झन ला पिक्चर देखे बर ऐसे है। अच्छा। अब पूरा प्रोड्यूसर टीम ले बोले रहे मनोज भैया के थ्रू, कारण सब झन के नंबर नहीं रहिस मोर पास। जी, जी। और मैं का है, पिक्चर वाला काम में, अपलोडिंग करना है, वहाँ जाना, मुंबई जाना है, सब काम में व्यस्त हो गए हूँ। और प्रॉपर समय सब झन ला कॉल करके नहीं दे पाया मैं ऐसे है। अच्छा। हाँ। ठीक है भैया, धन्यवाद। धन्यवाद।